यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्हम्दुलिल्लाहि वलिय्यिही वस्सलातु वस्सलामु अला नबिय्यिही व रसूलिही व हबीबिही। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व नफ्सिन व मा सव्वाहा फ़अल्हमहा फ़ुजूरहा व तक़वाहा। क़द अफ़लह मन ज़क्काहा व क़द ख़ाब मन दस्साहा। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल उम्मीयुस सादिक़ुल अमीन। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सब साथी दिल जे मोहब्बत सा सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात गिरामी ते दुरूद व सलाम जो नजरानो पेश कन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। जिन दोस्तन दुरूद शरीफ पढ़ियो आ उहे दोस्त वेही रहे। अवाए तू हिकिड़ो कम कर, तू इन झंडे के में वेड़े छॾ, हे जेको साम्हूं झंडो इनके वेड़े छॾ, इन में वेड़े छॾ चङी तरह, बिल्कुलु ठीकु आहे, बस सही है। अब जिन दुरूद शरीफ पढ़ियो आ उहे वेही रहो। तव्हां न चवंद वेही रहो, मां चयो आहे त जिन दुरूद पढ़ियो आहे उहे वेहनि, जिन न पढ़ियो आहे उहे बीठा हुजनि। हिम्मत क्यों साथी। काबिल सद एहतराम बिरादर अजीज मौलाना मोहम्मद रमजान फुलपोटो साहब, नाजिम जमीयत उलमा इस्लाम सूबे सिंध, बिरादर मुकर्रम हजरत मौलाना साईं अहमद शाह साहब दामत बरकातुहुल आलिया, स्टेज ते वेठल अकाबरीन जमीयत उलमा इस्लाम ऐं अज जे हिन अज़ीम शान फ़क़ीदुल मिसाल ऐं तारीख़ साज़ इज्तिमा में शरीक मुंहिंजा मोहतरम दोस्तो भाइरो ऐं बुज़ुर्गो, सब खां पहिरियां त दस्तार बंदी कंदड़ तालिबुल इल्मनि खे उन जे वालिदैन खे मुबारकबाद पेश करियां थो ऐं हिन कॉन्फ्रेंस जे इनेकाद ते सैयद अहमद शाह साहब खे मुबारकबाद पेश करियां थो। शल अल्लाह तबारक व तआला हिन दोस्तन जे हिन मेहनत के मंजूर व मकबूल फरमाए। वहां पहिरियां काफ़ी उलमाए इकराम जा बयान थी चुका आहिनि। सईं अहमद शाह साहब जे हुक्म ते कोशिश कंदुसि त मुख्तसर वक्त में ॿ चार ॻाल्हियूं अर्ज़ कयां। मां उम्मीद करियां थो त तहां मुंहिंजे मारूज़ात के दिल जे कननि सां ॿुधंदो।
अजकल हिकिड़ो सवाल आम थी चुको आहे, सेक्युलरिज्म ऐं लिबरल सोच रखण वारनि में, तो मौलवी साहब तहां मुल्ला चओ था तो सब कुछ अल्लाह जे हथनि में आहे। जेकर सब कुछ अल्लाह जे हथनि में आहे त पोइ असां गुनाह छो था कयूं? पोइ असां को ज़िना छो थी थिए? पोइ असां शराब छो था पियूं? पोइ असां व्याज ऐं रिश्वत छो था कयूं? पोइ असां ग़लत कम छो था कयूं? सब कुछ अल्लाह जे हथनि में आहे त गुनाह न कयूं न। पोइ असां शराब न पियूं, पोइ असां ज़िना न कयूं, सब कुछ अल्लाह जे हथनि में आहे, तव्हां बुला चओ था, पोइ असां छो था गुनाह कयूं? अजकल इहो सवाल आम थी चुको आहे। हिन ॻाल्हि खे समझण जी ज़रूरत आहे। रब्बे करीम कुरान मजीद में फरमाए थो फअल्हमहा फुजूरहा व तक़वाहा क़द अफ़लह मन ज़क्काहा व क़द ख़ाब मन दस्साहा। त मां तुंहिंजे लाइ ॿिनि रस्तनि जो इंतख़ाब कयो अथमि। ॿ रस्ता तोखे ॾेखारे छॾिया अथमि, ॿ रस्ता तुंहिंजे साम्हूं रखी छॾिया अथमि। क़द अफ़लह मन ज़क्काहा व क़द ख़ाब मन दस्साहा। ॿ रस्ता तुंहिंजे साम्हूं आहिनि, जन्नत जो रस्तो बि तुंहिंजे साम्हूं, जहन्नम जो रस्तो बि तुंहिंजे साम्हूं। हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे जन्नत जो रस्तो अपनाई या जहन्नम जो रस्तो अपनाई। हिकिड़ो माण्हू रिपड़ीअ मां निकिरे ऐं उनजो ख़्याल हुजे त मूंखे लारकाणे वञणो आहे, तव्हां हुनखे रस्तो सम्झायो त ॿाहिरि निकिरंदे मेन रोड ते चढ़ंदे सॼे हथ ते वेंदे पुल खे क्रॉस कंदे लारकाणे बाईपास खां थींदो शहर में दाख़िल थींदे, वरी उनखे पन्ने ते लिखी भी ॾियो, समझायोसि भी सही, लिखी भी समझायोसि, इं रस्तो भी समझायोसि। अजकल जदीद ज़मानो आहे, मोबाइल में नेविगेटर भी हणी ॾियोसि, इंटरनेट जो ज़मानो आहे, उनजे बावजूद वो रस्तो खैरपुर जो वठे, नौशरो फेरोज तो वठे। मां तव्हां को तो पुछां इहो लारकाणे पुॼंदो? ॻाल्हायो न पुॼंदो। छो? रस्ते जो ग़लत इंतखाब कयो अथई। रब तो फरमाए फअल्हमहा फुजूरहा व तक़वाहा। मां ॿ रस्ता तोखे ॾेखारे छॾिया अथमि, प्रैक्टिकल भी मोकिलियो अथमि तोरे कुरान जे सूरत में, त थ्योरी मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सूरत में मां तोखे जन्नत जो रस्तो ॾेखारियो अथमि। अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे हुक्मनि जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारींदे जन्नत पहुची वेंदे, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे हुक्मनि जे उबतड़ ज़िंदगी गुज़ारींदे जहन्नम पहुची वेंदे। हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे कहिड़ो रस्तो थो अपनाए। जन्नत जो रस्तो अपनाईंदे, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे हुक्मनि जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारींदे, कुरान जे हुक्मनि जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारींदे जन्नत पहुची वेंदे, शैतान जे हुक्मनि जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारींदे जहन्नम में पियो हूंदे। रज़ा तो करे करे चढ़िया आहिनि। खुद मुख्तार अम्मा जे पेट में ॼमण खां वठी हाणे अखि बंदि थियण ताईं मुलाक़ात अखि बंदि थियण खां पोइ थींदी। हाणे पंहिंजी मर्ज़ी सां ज़िंदगी गुज़ार, कीअं तो ज़िंदगी गुज़ारे? रब्बे करीम हिन काइनात खे ख़ल्क़ियो, रब चरिंदनि खे ख़ल्क़ियो, परिंदनि खे ख़ल्क़ियो, नबातात ऐं बनातात खे ख़ल्क़ियो। रब्बे करीम जानवरनि खे ख़ल्क़ियो, जिन्ननि खे ख़ल्क़ियो, मलाइकनि खे ख़ल्क़ियो, रब इंसाननि खे ख़ल्क़ियो, सॼी काइनात खे ख़ल्क़े। रब ताज मलाइकनि जे मथे ते रखियो। चए थो सॼी दुनिया के ख़ल्क़े, इंसाननि खे, जिन्ननि खे, चरिंदनि खे, परिंदनि खे, जानवरनि खे, मलाइकनि खे अल्लाह से ताज कंहिंजे मथे ते रखियो। ॻाल्हायो नथा, ॻाल्हायो नथा। इंसाननि जे मथे ते रब इंसाननि खे अशरफुल मखलूकात बणायो। सुपरलेटिव डिग्री, अशरफुल मखलूकात, अशरफ सभिनी का अशरफ, सभिनी का आला, सभिनी का उत्तम मखलूका। ऐं साईं रमज़ान साहिब तख्त साईं नंढे
ए मोतबर ए इन्हनि खे तक सही जेके SHO 4 आंगुरियूं नथो ॾे, जेके थाणेदार हथ ॾियण जे लाइ तयार न आहे, जेके MNA MP हथ ॾियण जे लाइ तयार न आहे, इनके गोठ जो वडेरो तकण जे लाइ खंगण जे लाइ तयार न आहे। ए परे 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 ए तकनी कोन था हिनन मोतबरन के तक रब तो फरमाए व नफ्सियों व मा सवाहा। ऐसे जो नथो तकई त छा थी पियो, थाणेदार नथो तकई त छा थी पियो, वडेरो भेतार हथ नथो मिलावई त छा थी पियो, व नफ्सियों व मा सवाहा। ए मजदूर ए हारी ए मेहनत कश रब तो जला तो फरमाए बंदा के तुझो कसम, अल्लाह तुझो कसम तो खणे, अल्लाह हिनन मोतबरन जो व नफ्सियों व मा सवाहा। रब तो फरमाए के हिनन जो कसम, माके हिनन जो कसम। सुपरलेटिव डिग्री मथे ते ताज आ, अल्लाह से कसम खयो व नफ्सियों व मा सवाहा, माके इंसानन जो कसम। और अब चाहतो फरमाए वलक़द ज़रअना लिजहन्नम कसीरन मिनल जिन्न वल इंस लहुम क़ुलूबुन ला यफ़क़हून बिहा व लहुम आयुनुन ला युबसिरून बिहा व लहुम आज़ानुन ला यस्मऊन बिहा उलाइका कल अनआम बल हुम अज़ल उलाइका हुमुल गाफ़िलून। इनके सुपरलेटिव डिग्री जो ताज आ, जिन लाइ रब कसम खयो आहे, इन्हनि इंसाननि जे लाइ रब तो फरमाए वलक़द ज़रअना लिजहन्नम कसीरन मिनल जिन्न वल इंस। इन्हनि इंसाननि मां खोड़ अहिड़ा आहिनि जेका क़यामत जे ॾींहुं जहन्नम जे तरे में पिया हूंदा। तवज्जो खपे मौला छो, रब तो फरमाए इन जे करे लहुम क़ुलूबुन ला यफ़क़हून बिहा वलहुम आयुनुन ला युबसिरून बिहा वलहुम आज़ानुन ला यस्मऊन बिहा। इमाम इनकलाब उबैदुल्लाह सिंधी ने जी मौना हीअ कई लहुम क़ुलूबुन दिल ता थन, तव्हांखे दिल आहे? कोई अहिड़ो आहे जेको चए मांखे दिल कोन्हे, हथ खणे ॾिसां, हिकिड़े खयो आहे। तव्हांखे दिल आहे? सभिनी खे दिल आहे। इमाम इनकलाब तो फरमाए रब तो फरमाए इन जे करे जहन्नम में हूंदा ये सुपरलेटिव डिग्री वारा, ये जिनके रब ताज पर आयो आहे, ए रब जिन जो कसम खयो आहे, इन जे करे जहन्नम लहुम क़ुलूबुन ला यफ़क़हून बिहा। दिल तो हुदन पर दिल दुनिया सां लगाईंदा, दीन सां न लगाईंदा। नारे भुट्टो जिए भुट्टो सब कुछ छुटो सां दिल आ। सोली सिंधी में माना तो क्या दिल हुंदन ड्रामन सां VCR सां डिश सां यारनि दोस्तन सां महीने मासे कुरान खणंदा, दिल नथी चे सुभाणे पढ़ंदुमि। 20 साल गुज़रन था कुरान पढ़ण जे लाइ तयार न आहे, सॼी ज़िंदगी गुज़री वई कुरान जी तिलावत ते दिल आमादा न है, अज़ान ॿुधण जे बावजूद नमाज़ ते दिल आमादा न है। अल्लाह के रसूल के हुक्म के मुताबिक जिंदगी गुजारण ते दिल आमादा न है, हक़ ऐं सच जे रस्ते ते हलण जे लाइ दिल आमादा न है, हक़ ऐं सच वारनि सां गॾु हलण जे लाइ दिल आमादा न है। ज़ालिमनि ऐं जाबिरनि खे कढ थो हले, भोकारनि ख़ाननि नवाबनि सरदारनि खे कढ थो हले। ये दिल अल्लाह जे रसूल जे हुक्मनि जे मुताबिक नथो गुज़ारे। रब तो फरमाए लहुम क़ुलूबुन ला यफ़क़हून बिहा, क़यामत जे ॾींहुं दिल हुजण जे बावजूद जहन्नम जे तरे में पियो हूंदो। वलहुम आयुनुन ला युबसिरून बिहा, अखियूं त हूंदनि, सब कुछ नजर ईंदुनि। माफ कजो, नाराज न थीजो, सब कुछ नजर सब कुछ नजर ईंदुनि। नजर न ईंदुनि त हक़ ऐं सच जो रस्तो नजर न ईंदुनि, हक़ वारनि जो रस्तो नजर न ईंदुनि, आलिमनि जो रस्तो नजर न ईंदुनि, क़ुरान वारनि जो रस्तो नजर न ईंदुनि। अखियूं त हूंदनि पर अखियुनि हुजण जे बावजूद अंधा हूंदा, ज़ालिमनि जा साथारी हूंदा, जाबिरनि जा साथारी हूंदा, दीन जे दुश्मननि जा साथारी हूंदा, इस्लाम जे दुश्मननि जा साथारी हूंदा, मस्जिदनि ऐं मदरसनि जे दुश्मननि जा साथारी हूंदा, आलिमनि ऐं तालिबनि जे
दुश्मन जो साथारी हूंदो रब तो फरमाई न अखिन हुजण जे बावजूद हक ऐं सच वारनि जो इन्हनि खे रस्तो नज़र न ईंदो रब तो फरमाई न अखिन हुजण जे बावजूद क़यामत जे ॾींहुं जहन्नम जे तरे में पिया हूंदा। माफ़ कजो ये हकीकत आहे। असांजे अॼु जे हिन जलसनि जो मक़सदु छा आहे? हे सुबुह खां वठी तव्हांखे रुगो मौलवी तकरीरूं था ॿुधाइनि। असांजो मक़सदु छा आहे? हिननि जलसनि जो मक़सदु इक़्तिदार हासिल करणो आहे। ॻाल्हायो, इक़्तिदार हासिल करणो आहे। हिननि प्रोग्रामनि जो मक़सदु इक़्तिदार हासिल करणो आहे। हिन दस्तारबंदी जो मक़सदु इक़्तिदार हासिल करणो आहे। हिननि इलेक्शननि में बीहण जो मक़सदु इक़्तिदार हासिल करणो आहे। जवाब छो नथा ॾियो? अबाए मुल्लन जलसो छो इक़्तिदार जे लाइ करायो? ॻाल्हाए चाचा। अबाए दस्तारबंदी इक़्तिदार जे लाइ थी आहे। इलेक्शन में इक़्तिदार जे लाइ मौलवी वेंदा आहिनि। कहिड़ो इक़्तिदार जेको इक़्तिदार ज़ालिम खे ज़ालिम बनाए? कहिड़ो इक़्तिदार जेको इक़्तिदार गरीब खे गरीब बनाए? कहिड़ो इक़्तिदार जेको वॾेरे खे वॾेरो बनाए, अमीर खे अमीर बनाए? कहिड़ो इक़्तिदार जेको गरीब खे ॿिनि वक़्तनि जी मानी न ॾेई सघे, अछो लटो ऐं अटो न ॾेई सघे? कहिड़ो इक़्तिदार जेको इक़्तिदार गरीब खे दवा न ॾेई सघे? जेको इक़्तिदार गरीब जे ॿार खे तालीम न ॾेई सघे? जेको इक़्तिदार मस्जिद ऐं मदरसनि खे ताला हणाए? जेको इक़्तिदार काल अल्लाह काल रसूल जे सदाउनि ते पाबंदी हणाए? रब मोहम्मद जो कसम मां अहिड़े इक़्तिदार खे पंहिंजे पेर जे ठोकर सां थो उॾायां। नारे तकबीर, अज़मत मुस्तफा, जमीयत उलमा इस्लाम, राशिद महमूद तुझी जुर्रत के नारे तकबीर। मां समझा तो खिलण जी ज़रूरत नाहे। इंशाअल्लाह अल्लाह कंदो क़यामत जे ॾींहुं जन्नत जे दरवाज़नि ते बि ईअं नारा हणंदो। खिलण जी ज़रूरत नाहे। मरी विया आहियो, मरी विया आहियो। हिकिड़ो मिनट, मरी विया आहियो? कहिड़ा कहिड़ा मरी विया आहिनि? डिॼी विया आहियो? ज़िंदगी ऐं मौत वॾेरनि जे हथनि में आहे। ज़िंदगी ऐं मौत भोतारनि जे हथनि में आहे। इज्जत ऐं ज़िल्लत भोतारनि जे हथनि में आहे। पोइ अल्लाह अकबर जी सदा मुजाहिदनि वांगुरु अचणु घुरिजे। मज़ो न आहे अञा अल्लाह अकबर मुजाहिदनि वांगुरु। न न न न हे हाल गूंजण घुरिजे। सिर्फ अल्लाह अकबर जो आवाज ॿुधण थो चाहियां। बस बस नारे जी ज़रूरत नाहे। चओ अल्लाह अकबर। आवाज स्टेज ते नथो अचे। जंहिंजी जेतिरी मोहब्बत आहे अल्लाह सां, मुजाहिदनि जो आवाज ॿुधण थो चाहियां। शहीद ख़ालिद महमूद जे जियालनि जो आवाज ॿुधण थो चाहियां। मौलाना फजलुर रहमान जे कारकुननि जो आवाज ॿुधण थो चाहियां। नबी की इज्जत और हुर्मत पे मरना आईनी मौत है, सरे मक्तल भी उनका जिक्र करना आईनी मौत है। डराता है मुझे क्या दारो रसम से अरे नादा, नबी के इश्क में सूली पे चढ़ना आईनी मौत है। हिननि समझो हो तो शहीद ख़ालिद महमूद हले वेंदो, रस्तो साफ़ थी वेंदो, मैदान साफ़ थी वेंदो। रब मोहम्मद जो कसम मां शहीद बाबे जे रब सां इनकलाब ॾिसां पियो। इस्लाम हिन धरतीअ जो मुक़द्दर आहे ऐं इंशाअल्लाह 2018 में हीअ सिंध ज़ारदारनि ऐं ज़रदारनि जी जागीर न हूंदी। हीअ सिंध मोहम्मद अरबी जे ग़ुलामनि जी जागीर।
अफ़सोस आहे तव्हांजे मथां। अल्लाह जो कसम हे क़ुरान हथ में खणी थो चवां, हे क़ुरान जिन वॾेरनि को ड्रिजो अथनि, अल्लाह जो कसम आहे हिन जे हथ में कुझु न अथव, इहे पाणीअ जा बुलबुला अथव। जिन को तव्हां ड्रिजो था, इहे रोज़ मां अहिड़ा 100 खनि पंहिंजे खीसे में खणी घुमाईंदो आहियां। इन वारो बाबो बि रोज़ छिरक केरा जी साईं मां आहियां, पाणी कढाए भागा खड़को करे ईंदो कर, मां सम्झो मुला अची विया आहिनि। मुंहिंजी दिल थी चए, मुंहिंजी दिल थी चए हज़ारनि जो मजमो आहे, हिकु अल्लाह अकबर जी सदा ईअं लॻे जो ज़रदारी जे कननि ताईं आवाज़ पहुचे। नारे तकबीर, मज़ो न आहे, नारे भरपूर तकबीर, नारे तकबीर, जमीयत उलमा इस्लाम, अल्लामा राशिद बाबू सुमरो, नारे तकबीर। يكوك تكي تيرك خنجر كتكيو يكوك تكي تيرك خنجر كتكيو يبوك تدي هيرك اوتر كتكيو رحمن جم قوما में सुती पैत मगर जे ये कौम उठी पैत पो महशर कतकियो। ये कौम उठी पई आहे, ये कौम उठी पई आहे।